माँ ने क्या खातर भेजी थी तू कि काम में हाथ बटवा दे, उरे भी आके तू फोन चलाण बैठ गई। भाभी। क्या इस फोन में? भाभी, मेरे गेल्या फालतू बात करण की कोई जरूरत ना है, और माँ ने मेरे फोन तै कोई दिक्कत ना है, दिक्कत तन्ने है। तो फिर या दिक्कत मन्ने भी ना तेरे फोन तै, बस माँ ने किस खातर भेजी थी, अक मौसम इसा खराब हो रहा है, तावले सी काम करके ना घर ने चली जावांगे, पर तू आड़े भी फोन चलाण बैठ गई। अच्छा, मैं भी दासरा हाथ मारूं तेरे खातर? यो तेरा काम है और तेरे पे जचा है, मेरे पे नहीं। काम तो सारे बराबर होवा है, इसमें या कौन सी बात होगी जो मेरे पर जचा है? तन्ने करना पड़ गया तो। और इब तू काम का हाथ आड़े एक भी ना लगाती, आगला घर जाओगी, उड़े भी तो काम करना पड़ेगा। ओहो, मेरी माँ बनण की कोशिश कम कर, इतनी तो मेरी माँ भी ना सोचती। अच्छा, तन्ने तो बहाना चाहिए था बस मेरे बराबर बैठण ने, वो तन्ने मिल ए गया। इब मैं बैठ गई तो तेरे जलन होगी, अरे इतनी देर होगी तू बैठी है, मैंने सारी रोटी बांध दी है, तेरे एक बार भी नू ना हुई अक ल्या मैं भी काम करवा दूं। जलन तो होवेगी, तू अपना काम छोड़ के बैठी है, मेरे धोरे काम क्यों ना करती उठ के? काम तो करूँ ही हूँ मैं, लड़ाई करण आई है के आड़े तू? बेशक टाल कर दिया कर मेरे गैल आण की प्रिया। माँ ने भेजी हूँ धक्के तै, ना मन्ने शौक भी कोना तेरे गैल गैल आण का। शौक भी कोना, इस तरियां लड़ा जान तो मेरी सौक है तू, ननद कोना। फालतू ना बोल्या कर, तेरी तो जबान बहुत टूट रही है। तेरी भी तो टूट रही है प्रिया, तू भी तो लड़ाई करण लाग रही, तन्ने नू ना दिखता कि तू कित लड़न लाग रही है। पड़ोसियां ने जुलूस कढवाण ने बैठ जा बस। पहले बोला। मेरे गैल आण की कोई जरूरत ना है। पहले कौन सा बोला है, नू तो बता दे। हाँ, मैं ही बोली, भूंडी लागे है नू। भूंडी लागे है। नू भी देख लिया कर, कोई देखा है। भूंडी ना आड़े मैं बैठ जा बस, और कोई काम में सांग दिखा रही हूँ कोई जो भूंडी लागू हूँ। सांग ए काढ रही तू, 24 घंटा इस फोन ने रखा हाथ का में, के मतलब होया तेरा? घर ने कोना सकती? चिल्लाने की जरूरत ना है, जबान ने भीतर कर ले, समझ गई? भीतर कर ले जबान। अरे घर क्यां की इज्जत कोनी होगी, मेरे भाई का इज्जत है, खूब ये काकर देखण लाग रे खड़े। मैं नू कहूँ मेरे घर क्यां ताई ना जा प्रिया, बहुत होली है। क्यों ना जाऊं, तू नू चिल्लाण लाग रही, शर्म ना तेरे मुंह पे? तो तेरे शर्म कोना के, अपनी भाभी गैल जबान लड़ाण लाग रही तू, तन्ने तमीज कोना के, क्यूकर बात करया करे बड्ड्यां तै? ओहो, या बड्डी, तेरे तै बात करने में मन्ने तमीज सीखनी पड़ेगी। बड्डे तो पीपल भी बतेरे और पहाड़ भी बतेरे, सै कोई काम के। अपनी जगह पर सब ठीक है, पहाड़ अपनी जगह पर काम आवे है, पीपल अपनी जगह पर काम आवे है, मैं अपनी जगह पर ठीक हूँ। किसे काम की कोन्या, पर चुपचाप अपना काम कर ले। बसा री हूँ मैं, किसे काम की कोन्या। तेरी माँ तै पूछिए, तेरा भाई तै जाके पूछिए, काम की। तू चालती बण आड़े तै, कई देर होगी है। एक काम कर, यो काम तू ही करके आ जाइए, और माँ ने जाके मैं ही कहूँ, मेरा बस की ना तेरे गैल। आ जा, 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 चल, चल। बहुत देखी तेरे वर्गी, कह गया माँ तै जाके। और किमे तो आवे कोन्या, जाके चुगली चाटे कर देगी, एड़े तेड़े कर देगी। सांझ ने भाई आओगा, उसने सिखा देगी। इन्ने नू ना बेरा, मन्ने किसे तै कोई फर्क ना पड़ता, मैं किसे तै डरूं हूँ के? माँ। हाँ बेटा। और प्रिया क्यां खातर भेजी थी मेरे गैल तन्ने? क्या हो गया? हो गया के, उड़े घेर में जाके भी लड़न लाग गई। एक भी काम का हाथ ना लगवाया उड़े। नू ही भेजी थी के लड़ाई करण ने, उड़े जुलूस कढवाण ने गाम में? बेटी, तू समझदार सै, वा फिर भी बालक सै। अर सुन, मीठा बोल्या का लाड़ा हो सै बालक है। मीठा बोल बोल के ना उस तै कह जितना काम करवा ले, तू ठाडू बोली सै, ज्या करवा चिंगरा सै। माँ, इतनी भी बालक ना हुआ, बहन जोड़ हो रही है वा, सारी समझ है, बाहर पढ़ण जावे है, पर अक्ल, अक्ल धेले की भी कोन्या उसमें। और जबान लड़ानी उसने देश तै न्यारी आण लाग रही है। बता क्यां खातर भेजी थी, अगर काम में ना करवावती तो उड़ा बैठण ती, बैठ के उड़ा फोन चलावे, बता अच्छा लागे है नू? ए सुनीता, तेरी गैल चली गई, ननदां का इतना सुख होया करे, भाभियां की गैल आवे जावे, सुथरी लागे। या बात गलत बोलण लाग रहे हो, वा मन्ने भाभी ना मानती। और के मानना है? सुन जा, तू बड्डी सै, बड्डी भाभी माँ बरोबर हो सै बेटी। तो वा तो ना मानती ना, मैं के करूं? ये बालक 24 घंटे लड़ाई करे जा, लड़ाई के मौके टोहे जा है, इतना थोड़ी ना होया करे माँ। मैं समझा दूंगी उसने, ठीक सै ना? समझा दे, कोनी समझा दे। क्यूकर समझाऊं? लठ्ठां तै समझाऊं? ए बावली बेटी, मन्ने न्यू कह दी, मैं समझा दूंगी। अर देखे, राजी राजी रह्या करे, दो दिन की चिड़िया सै, ब्याह पीछे कुण घाले सै? मैं तो किमे ना कहती माँ, मैं किमे कह दूंगी ना, जब थम भी सर पर चढ़ जाओगे, अक छोरी के पाछा लागे रहा 24 घंटा, पर मैं जो बात कहूँ ना, मैं हिसाब की कहूँ, उससे की भलाई खातर कहूँ माँ। बेटी, तेरी बात मन्ने कड़वी ना लागती, मैं तो तन्ने समझाऊं सूं, वा चली जावेगी तो तू ऐसा बहू भी लगा ले, चाहे बेटी लगा ले। इतना फोन चलावे है, अच्छी बात है? इब थमने तो बेरा कोनी ना, थमने फोन का बारे में ज्ञान है, फोन में बालक के देखे और के चलावे है, ना थम रोकते ना टोकते उसने। ए वा चुटकले देख्या करे। रहन दे माँ, मन्ने भी बेरा है किसे चुटकले देखा है, सारा बेरा हमने, पर मेरी बात थारा कोनी पल्ला पड़ती, दोनों माँ बेट्यां का। तो आज दिन पोल पट्टी पटेगी ना, हमने सारा बेरा लाग जाएगा। आए, घणी ऊंची ना बोलेगी और घणे शब्दां में ना जाली। ए पढ़ाई सै, वा पढ़ाई भी करती होगी फोन में। तो मेरे गैल मत भेज्या करो, अपना काम मैं अपना आप कर लूंगी। ठीक सै ले, तेरी गैल ना भेजूंगी। फिर बहसबाजी कर दिया। कितनी बार समझाऊं, बहसबाजी ठीक कोनी बेटी, तेरे तो दिमाग में बेरा कोनी के चाल गया। मेरे तो किसकी बहकाई फिर रही है तू? तो मन्ने कौन बहकावै था माँ? इब थारे तै कोई बात भी ना बता सकती के मैं? देख बेटी, तन्ने बात बता दी, अर मैं लिम्मी तै बोल रही हूँ और मैं तन्ने समझाऊँ हूँ, तू बार बार वाए टॉपिक उठावै है, मेरी गैल ना भेज्या कर। ठीक है, टाल कर दूंगी, आज के बाद में मैं कुछ ना कहूँ, पर मेरे तै दूर राखियो उसने, मैं किमे नहीं कहती। हाँ। मैं कह दूंगी तो थम मेरे सर पर तो तेरी गैल ना भेजूंगी तो तेरा कित चक्कर चाल रहा सै, अक तेरी सीआईडी लेण जा सै वा। बावली। इल्जाम ना लगाओ। माँ। हाँ बेटा। मैं कॉलेज में जाऊँ, ठीक सै, लेट आऊँगा थोड़ा सा आज। बेटा, कॉलेज में जा, अच्छी बात सै, पढ़ ले। मैं न्यू कहूँ, तेरे रिश्ते की बात करूँगा तेरे मामा नै कह के नै। देख बेटा, तन्ने बेरा, मेरी आसंग कोनी रहंदी जमा भी। माँ, इब तै पहले किसी रिश्ते की बात करे तू, ये तो पढ़ण लिखण की उम्र सै। मैं भी जाणू सूं, तू पढ़ लिख के नै किमे बणना चाहवै सै, लेकिन मैं न्यू देख तू, मेरी जमा तो हिम्मत कोनी। ए माँ, तेरी हिम्मत के ऊपर देख, मन्ने तो इब कोई ब्याह सगाई तो कराणी सै कोन्या। के बात बेटा, इस तरह किस तरह बोलै तू? मेरी हिम्मत भी ना है, तेरे ओड कोड हो गया के? ऐ मेरे टूट रहे हैं, तो मन्ने काम करण आली भी चाहिएगी बेटा। माँ, तेरी भी सारी समझू हूँ, पर मेरे कानी भी तो देख, मन्ने अपणे पायां पर खड़्या होण दे इब। बेटा, मैं भी न्यू चाहूँ तू पायां पर खड़ा हो जा, फिर मैं न्यू सोचू सूं, अक तेरा ब्याह कर दूँ, वा के तेरी किताब पाड़ेगी? अर तेरा कोई पसंद हो कॉलेज में तो वा बता दे, मैं तो उस गैल कर दूंगी। ना माँ, मेरा कोई कॉलेज में पसंद कोनी, अर ना बाहर पसंद। ब्याह करूँगा तो थारी पसंद की तो करूँगा, इतना मैं ब्याह भी ना करूँ। ठीक सै बेटा, या तो अच्छी बात सै, मेरी पसंद की करेगा। फिर मैं तेरे मामा नै कर दूँ के फोन? कर दो, और ये फोन पर फोन आण लाग रहे हैं उनके। जाऊँ मैं फिलहाल। जा तू बेटा, ध्यान तै जाइए, खा लिए, टिफिन घाल राख्या है इसमें। ठीक सै बेटा, भी के करे बेचारा, पढ़ लिख के पायां पर खड़ा हो जा। के हो गया माँ, के देखण लाग रही है? के देखण लाग रही हूँ? तन्ने के कह दिया छोरी तै इसा जो इब लग ना ली सै? मन्ने के कह दिया माँ? जो बात हुई थी वो मन्ने थारे आगे आके बता दी थी। पहली गलती तो तेरी या सै, अपणी नणद नै तू गैल लेके आवै, तेरी गैल गई थी ना। सारी गलती तो मेरी होवै पर माँ, उसकी तो कोई गलती कोना होती, और उसतै कोई बात कहते भी कोना था मैं। सुनीता, एक तो इस चोंच नै मंदी कर ले, कसूर कर रही सै। कसूर मैं कोना बनाई ना, तेरे मुंह पर मारूंगी धड़ाधड़, तू माणस हो जाइए। तो मेरे क्यों मारण लाग रहे हो माँ? गलती वा करण लाग रही है, घर तै वा भाज रही है, अर इल्जाम मेरे ऊपर लगाण लाग रहे हो। ओए। मन्ने के बेरा वा कित जा रही है? अरे भाई रोई, तन्ने मेरी छोरी पे यो इल्जाम भी लगा दिया। माँ, एक तो तमीज में बात कर लो, ठीक? भाइयां तै जाण की कोई जरूरत ना है, एक भाई है मेरा, और मेरे भाई तै कुछ नहीं कह दोगे। और डाकण, जब छोरी ना आई ना, और तो न्यू देख ले, तेरा जीणा हराम करांगा। मेरा क्यों जीणा हराम करोगे? तो छोरा ना तो थारी छोरी नै समझा लिया करो ना फेर। या मेरी ए गलती सै, जब मन्ने छोरी तेरी गैल घाल दी। फिर गैल घाल दी तो कौन सा स्यान करण लाग रहे हो? उड़ै मेरे तै काम में हाथ थोड़ी बटवाया है, जाके बैठी ए थी वा। सुनीता, मन्ने ना बेरा, छोरी बैठी थी अक रोवै थी, या जिम्मेदारी तेरी थी। मेरी कोई जिम्मेवारी कोना। मेरे गैल गई थी और मैं छोड़ के घेर में आ गई थी। इब मन्ने कोई मतलब कोना कि वा कित गई अर कित आई अर कित जावेगी। फिर तो तेरी अब मेरे तै सुणाण की कोई जरूरत ना है। ना, ना, तू तो ऊपरे तै घणी होगी। छोरे, प्रिया साथ गई थी इसकै, हाँ। और प्रिया इसकी गैल ना आई। हाँ। जिम्मेदारी किसकी? इसकी सै। इससे क्या होगी जिम्मेदारी तो? तो मेरे तै थम क्यों सुणाण लाग रहे हो? थारी भाण तै नहीं कह सकते के थम? तो सुणाई दे, सिर्फ न्यूए तो कही जिम्मेदारी तेरी होगी। हाँ, तो या बात भी थम मेरे तै कहण लाग रहे हो। या बात अपणी भाण तै भी कह सको ना। एक बार भीतर जाती हाण माँ बाप तै कह के जाया करे। माँ पूछे के उसका जवाब तो दे दे। सारी बातां जवाब दे दिया, मेरे धोरै कोई जवाब कोना। नणद भाज गैल गई थी और मन्ने कह के घाली थी सुनीता, मैं कहा तेरी उस नणद नै ले जा गैल और रोटी ठुआ ले। माँ, दूध पीती बाळक कोना वा, समझदार है वा, कॉलेज में जावै है, सारी समझ है उसनै। फिर तेरा सै, छोरी ना आई मेरी। किमे तो कह के गई होगी तन्ने वा, किस टाइम आऊं, किस टाइम नहीं। जब तू मैं तो किमे कोना कह के गई, मेरे गैल घेर में गई थी, उड़ै बैठी थी और मेरे गैल लड़ाई करण लागी, मैं उठ के घेर तै आ गई बस। मैं बैठी छोड़ आई, मन्ने के बेरा। इसका तो एक गाड़ी जबान लाग रही सै। तेरी गलत बात इसमें। हाँ, इब तो गलती मेरी होगी ना, सारी हाण तो मेरी गलती पावै है, अपणी बेटी की तो कोई गलती कहता कोना, ना थम कहते अपणी भाण की गलती। थारे करके मेरे गेल घाल देते ना, मन्ने पूछेंगे कित गई वा। अरे बेटा, बातां के पकौड़े का जितने तुरवा ले। तो चाहे तो भों भों करण लाग रही, नू कोनी बताती बात की है। तो फोन कर लो फिर, पूछ लो कित जा रही है। भाई, मेरे धोरै फोन सै, कर ले फोन। गाम में जुलूस कढवाण लाग रहे हैं, छोरी कित गई, कित गई, कित गई। आ सारा बेरा था हमने कित गई अर कित जा सकै है वा। मन्ने तो बेरा कोनी, बाकी तन्ने सारी बातां का बेरा सै। फोन भी ना मिल रहा माँ, टू टू करे है। नौकर घणी गरम ना हुआ, खामखा के बेरा किमे वो गलत हो जाएगा। थोड़ी देर बाट देख ले माँ, आ जाएगी। अरे बेटा, अरे दिन छिपण लाग रहा, काली घटा चढ़ आई। चल, और बाळक घर तक कोनी। कोई ना, आ जाएगी, थोड़ी देर बाट देख ले, कोई बात नहीं, 10-20 मिनट की हो। कितने क बाट देखूं? माँ, आजकल टाइम देणा पड़े है, सहेली सुली तै कापी किताब का किमे चाल जाया एक बारी तेरा चाचा कान्या न्यू ना देख्या, तू क्यां की में ले रहा है बातां नै? वा आई कोनी कॉलेज में, चाचा रै कुकर देख के आऊं, तू ही बोली बात करण लाग रही। कॉलेज में ना गई, अपनी भाभी गैल गई थी ठासरे लेण तै। मन्नै ना बड़न दियो घर नै। भीतर बड़ जा। आग बाळूं, माचिस ल्याऊं सूं। प्रिया, सोमी रै, ए सोमी, बेबे आगी प्रिया। फेर मैं कित भाज के जा रही थी माँ? प्रिया आगी, प्रिया आगी। तन्नै कुण कहवै भाजण की बेटी? के बात होगी, इतनी क्यों रूसगी तू? फिर तू कह तो इस्से ढाळ रही है, प्रिया आगी। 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 गंगा नहा के आई हूँ। कसर भी ना रह रही फिर। हाँ। बात बिचाळै लगा के आई है तू। तू तो कोए ठिकाणा है, कित जा रही है, कित ना जा रही है। तू तो चाहवै न्यू है। कितनी टेंशन हो रही है म्हारै। बताणा भी जरूरी ना समझती के तू? आए प्रिया, यो के काम कर दिया तन्नै? कलेश करवा रख्या सारी रात का घर नै। मन्नै के कलेश करवा दिया? मैं क्यों किसे तै किमे कहूंगी? अर तू थी कित सारी रात? रिंकी धोरै थी। रिंकी कौन? मेरी दोस्त रिंकी। तो फोन तो करके बता दे भाई, हमनै कितनी चिंता हो रही थी। या बात ना कह माँ, अब फोन करके बता देती। इन्हें फेर समझा दे माँ, फेर बोलण लाग रही है या। देख बेटी। फोन तो तेरा बंद होगा, क्या हो रहा? फोन मन्नै कर लिया बंद, मन्नै मतलब कोन्या थारे तै बस। के बात अच्छा, तू घर तै बाहर जावेगी और फोन स्विच ऑफ कर लेगी। रुक जा, आदमी भी होंगे घर नै यार। या तो मन्नै जी तै मार के छोड़ेगी भाई। इस्से की वजह तै लिकड़ी थी मैं घर तै भी। काम इस्से करा तू। इस्से करा। ये दोनों जणे किमे कहते कोन्या ना, उस बात का तू फायदा ठाण लाग रही है। तेरा लाग जाएगा बिना काम में, चुप हो जा, दिमाग अरे छोरा, रुक जा तू है बेटा। आए प्रिया। इतना भूंडा कलेश करा इसने मेरे ती घेर में। तो इसने तो कलेश कर दिया, तो तू तो मन्नै बता सकै थी कि माँ उड़ै मेरी सहेली के धोरै थी। रहण दे माँ, तू भी इस्से की सगी है। जै तू मेरी माँ हो तो के मैं घर तै लिकड़ूं? लाडो, मन्नै तो बता सकै थे फिर। भाई, इसने कह दे बड़बा नै, अपने मुंह पै ताला रखेगी मेरे नाम का। ठीक सै, या ना बोलेगी। के कह दिया इसे तो बता तो सही। कह दिया, तमाशा दिखा। मार दी इसकै। अरे मेरा फांसी टंगवा दे तू। तू मार गोली। तेरे में रोल पावेगी पक्की। चुप हो जा 2 मिनट। देखै कोन्या, इब भी इसकी जबान ना डट रही। ए बेटी। कौन है नीचे खड़ी है, पहले बता दी है। प्रिया, चुप हो जा, सारी रात हो गई, नींद ना आ रही। बढ़िया, मन्नै तो उल्टा ही ना आणा था, मर जाऊं कित रेल तळै कट के। तू तो के मरै, फिर तो हम मर जावां ए बेटी। इब तो या घर घर में ये बात माँ, एक मिनट रुक जा, जमाना तन्नै बेरा किसा खराब। भाई, या क्यों ना सोचती फिर? शर्म आवै इसनै थोड़ी बहुत, गैल लागी रहे मेरे। तो थोड़ी धमका दी यार। मन्नै कढवा दे घर तै, हैं? कोई किमे ना कहवैगा तन्नै। तू नू बता, तू रात नै घर तै बाहर गई, यो समाधान था? तू म्हारे ती बता और यो समाधान था? बस भाई, मन्नै जो ठीक लाग्या, मैंने वो कर लिया। बेबे, गलती है तेरी। के कर लिया? ना, गलती है बेबे। हैं? माँ, फिर बोलिए बेटी, बस है ले, रोण लाग गी, हैं? हमनै तो धमका दे है अर फिर रोण लाग जावै है, म्हारी बारी आवै है कहण की। मेरे तै बड्डी है, तन्नै सोचनी चाहिए। रो मन्नै। कम से कम बता तो दे। मेरी बात सुन ले ध्यान तै, आगे तै मेरी बेबे नै कुछ नहीं कह देगी। मन्नै के कह दिया? हिसाब की बात कही होगी ना। और किसने कहा? तन्ने कहा है। हाँ, सारी गलती तो मेरी ही है, मन्नै ही घर तै काढी है वा। मन्नै ही कही थी कि रात बिचाळै किते जाके आइए तू, है ना? उसने मत ना कहियो किमे। अर वा नू कहवै ना, मैं रिंकी धोरै जा रही थी, उसके धोरै कोन जा रही वा। तेरा नाम ले है वा तो बार बार में, इसने किमे कही, इसने किमे कही, के कहा तन्ने इसा? हाँ, मन्नै कह दी, मेरे तै छोटी है, अर गलती करै तो बाळक तै धमका भी दिया करै, तो घर छोड़ के चली जा। तो धमकाण का भी तरीका होया करै। हिसाब सिर धमकाण तै पहला तरीका बता दो। धमकाण तै पहला समझाया करै। हाँ, मैं मेरी गलती मानू हूँ, हाथ जोड़ के थारे दोनों भाण भाइयां तै, अक मेरी गलती होली, पर मैं भी बताऊँ थारे तै, अक या रात नै रिंकी धोरै कोन्या थी। थारा यकीन कोन्या ना, तो ले, थारा आगे है ना, छोरी धोरै फोन में। कर फोन। लो, आज यही बात रही। तेरी देही टूटेगी, पहला बता दी फिर। बेशक फांसी लटका दियो अगर मेरी गलती हो ना। इब ना ठावै कोई भी फोन। ठावैगी, रुको तो सही। सारी हाण मेरी गलती लिकड़े जा के, हाँ, मैं सुनाऊं। बेरा पट जाएगा दोनों। कलेश तार राख्या है, दो दिन हो गए घर में। कलेश तो थारी बाहण ने तार राख्या है। फालतू ना बोले तू। अर मन्ने के कही थी, कोई कोन्या ठावै फोन इब रे, इब रे। रुक जाओ एक बार, फोन ठा ल्यो थारा, आगे मिलाण लाग रही हूँ ना, रुको। तू के प्लान बना रही है दिमाग में, नू बता दे। होगी अगली। हेलो। हेलो। हाँ, रिंकी बोल रही है? हाँ, मैं, आप कौन बोल रहे हो? मैं प्रिया की भाभी बोलूँ थी, सुनीता। अच्छा भाभी, नमस्ते। नमस्ते। वो मैं नू पूछूँ थी रिंकी, काल अक आज म्हारी प्रिया आई थी के तेरे धोरै? ना भाभी, प्रिया तो ना आई मेरे धोरै, और मेरी तो बात भी ना होती उससे, लड़ाई हो रही है हमारी तो। अच्छा, एक बार ले तेरे भाई तै बात करिए। आए रिंकी, वा प्रिया तो नू कह मैं तेरे धोरै थी काल रात नै। ना भाई, प्रिया मेरे धोरै ना आई। तो कित गई है बे फेर वा? के बात होगी, घरां कोन्या वा? काल रात की घर नै कोन थी वा, अर इब आई है। अर बेबे वा तेरा नाम ले है कि तेरे धोरै थी। देख भाई, ना तो वा मेरे धोरै आई अर ना मेरी उससे बात होती। अर तमने एक बात सच्ची बताऊं, मेरा नाम तो तम लियो मतना उस आगे। वा किसी छोरे तै बात करे है, अर वो छोरा नशेड़ी है, सही ना है वो उस खातर। छोरा तै बात करे? हाँ। ठीक है बेबे, मेरी बात का यकीन ना होवे था। तन्ने के बेरा बेबे इस बात का? मन्ने बेरा है भाई उसका, वा बताया करती मेरे तै, मेरी और उसकी लड़ाई भी उस छोरे के ऊपर हुई थी। ठीक सै बेबे, कर ले काम तू, ठीक है, ठीक। कह दियो इब, अक मन्ने कह दी इसतै, अक झूठ बोल दे। हो गया होगा यकीन इब। करूँ, माँ तै बात करूँगा मैं, ठीक सै। ना सर पर चढ़ ल्यो माँ बेटे मेरे, मेरे में गलती काढ द्यो, अक मेरी ए गलती है, मैं ही सुणाण लाग रही हूँ। बेटी, ठंडा दिमाग तै काम ले, घणा गुस्सा ना होया कर। रे छोरा। माँ, सारा बेरा पट गया मन्ने इसका, या किस तै बात करे है? तो बेटा, मुंह तै बोल दे, मारे भी क्यों सै? मार के तो काम कर रखे इसने। इब भी मेरे लेण लाग रही माँ, इतनी बात बताए पाछे भी। ए सुनीता, स्याणी सै थोड़ी ही बात। तो स्याणी है जब तो कहण लाग रहे हाँ। इसने गलत फायदा ठाया माँ अपनी शराफत का। या किसे छोरे तै बात करे है? अर इसे की सहेली ने, इस रिंकी ने बताई है। के कहवै थी तू? अक मैं रात नै रिंकी धोरै खड़ी। बोल नहीं, क्यां तै कोनी बोलदी? बताई बे। अरे माँ, मेरी बात सुन ले। ठीक है। मेरी बात सुन ले ध्यान तै, जित भी रिश्ता करूंगा ना, ओड़े इसने करणा पड़ेगा। मैं ना करूं पर। मैं तेरे को टेक दूंगा बे। तू ए दादी बन गई घर की। हाँ, पर ले ना बेटी, तू क्यों मार खावै है? तन्ने बिगाड़ रखी है माँ या सारी। माँ, मैं उस छोरे तै प्यार करूँ और मैं उससे। ए बेटा, ठीक सै, मैं समझा दूंगी। शर्म कोनी तू भाई आगे के बोलण लाग रही है? माँ, इतनी भी मेर ना ले तू, या छोटी बात कोन्या। आवे किमे शर्म, के भाई आगे बोलण लाग रही तू, है? नू देखती ना माँ है अर भाई है। प्यार करूँ सूं। ना भाई, भाभी। इन्हें बांध के गेर दे। इन्हें बांध के गेर दे, मन्ने बाहर नहीं दिखणी चाहिए या। हे बेटा, मैं के करूं, मैं तो दोनों के बीच में फंस गई। अरे मैं कड़े फंसा दिया था हमने, मेरी भी कोई इज्जत होगी बाहर। तू भी मेरा जाम सै, या भी मेरे छोरे की बहू सै, या भी मेरी बेटी सै। जो मैंने कहा है ना, उस बात पर ध्यान दे। जित भी रिश्ता करूंगा ना, ओड़े किमे आनाकानी नहीं कर जाएगी तू भी, तन्ने बताऊं हूं माँ, पहला बता दी है। दिखाओ तो गा हमने, काला पीला किसा परिवार है। मन्ने कोनी आंदा देखणा काला पीला, काला पीला काम कर रखे इसने। तो बेटा न्यू के फिर न्यू कहा करे कि पढ़्या लिख्या बालक सै, बात कर भी ली होंगी पढ़ाई के बारे में, के बात होगी फिर? सुनीता, समझाओ ना बेटी। इब भी माँ तू न्यू कह के बात होगी? तड़कै नै किते काला मुंह करवा दे, फिर पूछिए के बात होगी, काला मुंह करे हांडे की, तू तो मुंह ना लको लेगी, हम कड़े लकोवां। अरे जब इसा बालक ना सै। इसे बालक है ना, इसे नादानी में होया करे ये काम है। रहण दो, माँ का समझ में कोन्या आंदी। इब किमे कोन्या कहवां, आंख्यां का पट्टी बंध रही है, है ना? इतनी बड़ी बात बताए पाछे भी एक बार भी तन्ने कोशिश करी है उस तै पूछण की, कौन है छोरा वो, कित का है, कौन है, किसा है? उन्हें समझा ले, मैं संदीप धोरै जाके आऊं। मेर लेण लागी बस तू। इब भी ना मेरी ए गलती है या। माँ। हाँ बेटा। रोटी बना दियो तो मैं जाऊँ कॉलेज में। बेटा, आज कॉलेज में ना जाओ तू। क्यों? तो रिश्ते आले आवैं सैं। माँ, तेरे तै नाट्या था ना मैं, ये काम ना करिए, तू फिर भी रिश्ता आले तन्ने फिर बुला लिए ही। बढ़िया घर तै अर बढ़िया बालक बतावैं सैं। माँ, काल नै बहू आया पाछै तेरे तै मोह हट गया, फिर के करेगी? न्यू क्यूकर हट जाएगा? मन्ने मेरे बेटे पूरा विश्वास सै। या तो कोई बात कोनी हुई माँ। क्यां तै कोनी हुई बेटा? हैं? औरां बरगा मेरा बेटा थोड़ी सै जो अपनी माँ नै छोड़ देगा, कदे भी ना छोड़े। माँ, तेरे तै मन्नै उस दिन भी कही थी, माँ, मन्नै मेरे पायां पे खड़्या हो जाण दे। बेटा, न्यू बता दे, पायां पे खड़्या हो जाइए, वा के न्यू कहेगी तू पायां पे ना खड़्या होए, हैं? काम तो कर लिए, कोई दिक्कत कोनी, लेकिन कर ले बेटा, बढ़िया रिश्ता आवै सै, बढ़िया बालक। माँ, रिश्ते तो रोज आवैंगे, our new तो सै कोनी, मैं 70 साल का हो गया, मेरे डट जाएंगे रिश्ते इब तै पहले, ये तो रोज नए आवैंगे। बेटा, काल नै मेरे किमे हो गया तो कौन सै तेरा? सोच के देख। माँ, किमे कोनी हो, ये तो आगाऊ ना सोच्या कर तू बेखामखी, मैं रहा यार, क्यों टेंशन ले रही तू? मन्नै बेरा है, तू मेरी बहुत केयर करै है, बहुत ममता है तेरी, लेकिन बेटा, मैं रिश्ता ले आऊंगी, कोनी जाणा कॉलेज में बस, ठीक सै ना? माँ, इब तेरे तै मैं के कहूँ, तू मानै तो कोन्या फिर मेरी बातां नै। क्यों मानूं मैं? मेरी तो इच्छा है, तेरा ब्याह करूं बेटा मैं। तो कर दिए माँ, मैं के नाटूं सूं, फिर इब्बे क्यों बांध के गेरै तू मन्नै इन रिश्ते में? बेटा, सारे साथ के बालक ब्याह दिए, हैं, सोच के देख। मैं राजी कोनी करै कि मेरे बेटे का ब्याह माँ, मेरे गैल का तो बहू आवै, हैं, मेरी सेवा करै। माँ, मेरे साथ के बालकां का एक का भी ब्याह कोनी होया, अर तन्नै मेरा ब्याह की तैयारी कर दी। बेटा, क्यां तै झूठ बोलै है? वो देख, परसूं परले दिन दोयां का ब्याह था, वो तेरे सेती न पड़े थे, हैं? सोच के देख, अर इब सावे सै, अर मैं तो ब्याह करूंगी तेरा। तू के अपणी बातां तै ऊपर आण देगी माँ किसे नै? ठीक सै, किमे करै वो कर ले, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, चाल भीतर नहा धो ले अर रोटी खा ले, बणा राखी है मन्नै रोटी तेरी खातर। ठीक सै। ठीक सै। माँ, अपणे प्रिया खातर यो छोरा देख्या। ठीक सै बेटा। ठीक सै, किमे बोलणा चाहो, पूछणा चाहो, पूछ ले। के करया करो जी? बस स्टडी चल रही है जी, कॉलेज में जाए फिलहाल तो। अच्छा, कितनी पढ़ाई कर ली जी? बीए फाइनल है अभी। बीए फाइनल ए बतावै था मेरे तै वो संदीप, जिसने करवाया है। भाई पढ़ा लिखा बालक सै, वो भी ठीक सै, जो तुम झूठ। ना, फार्म भी भरा है बेटा, नौकरी लाग जाएगा गलम गल। आजकल लिकड़े रहे फार्म तो। बढ़िया है सै। नाले पढ़ा है, इतना पढ़ लिया तो फिर तो किते ना किते लाग जाएगा, कोशिश करेगा तो। सारा रे एक ए बेटा है मेरा तो। तो जी, हम क्यां की कमी कोनी म्हारै, भगवान की दी सारी चीजां ही मौज सै। देखो जी, हम तो सांकरी बात नहीं, मैं थोड़ा सुखी छोरी, कदे काल नै भी कोई डिमांड खड़ी कर दे, वो बता दियो। ना, ना, कोई दहेज ना चाहिए हमनै, बालक बस सुथरा चाहिए। बालक तो जो तुम जोड़ सो। कोई बात नहीं। वो मैं थारे तै फोन करके बता दूंगा, थाम उस टाइम पे आके अपणा देख जियो, समझ में आओ तो पूछ कर जियो, कोई बात नहीं है। और रोटी बनवा दी हूँ, चाह तो पी ली थी तमने। कोई बात नहीं। ना, रोटी खा पी के आए थे। सुनीता, तू गुमसुम क्यां बैठी, तू पूछ ले किमे। ना, मौसी के पूछना, बस सही है। और बेटा, तू बता। मैं के बताऊं? कोई आपकी स्पेशल, कोई ख्वाहिश, स्पेशल डिमांड म्हारी? हो तो बता दिए। ना जी, ना जी, मेरी कोई डिमांड कोनी, ना मेरी कोई ख्वाहिश। इसकी के डिमांड चालेगी जी, जब बैठी करण आली। वो तो सही बात है। हाँ, अर ने तो कह दी थी, माँ जो तू देखेगी ना, वो ही रिश्ता करूँगा मैं। न्यू है। बात है मौसी, देखो, बाद में दिक्कत नहीं आनी चाहिए। ना बेटी, किमे दिक्कत कोनी आवै। हाँ, हाँ, सही बात है। तो कुछ दिक्कत कोनी आवै बेटी, सारी चीजां ही मौज सै भगवान की दी। प्रिया ए, ए बहू, प्रिया, उरै आ बेटा। हाँ जी। बेटा, ये दो केले हैं, अर ये मंदिर में चढ़ा दे बेटा, अर बाबा का नाम ले ले। अच्छा। आज तू घरां जागी आज? हाँ, आप कहो थे ना, घर ना जाना है। हाँ बेटा, जाना है। हाँ। चल, मंदिर में चल। आ जाओ। चल। चढ़ा दे बेटा। न्यू कहूँ थी, या मिठाई तो मैं बांधू कोनी, अर रस्ते में तो मिठाई का है ना पूरा कार्टून भरवा लिए, क्योंकि उड़ै बंडेगी बेटा। अच्छा। अर फ्रूट न्यारा ले जाइए, ठीक सै? और मन्नै घर तै बांध दिए जोड़े जाड़े तेरे भाई के अर उनके, ठीक सै? ठीक है माँ जी, कोई ना। हाँ। अच्छा, वो रेड कलर वाला बैग पैक करा था, वो लेके जाना है? हाँ, वो ले जाइए बेटा, उसमें घाल रखा है सारा सामान। और फ्रूट अच्छा लेके जाइए, सेब स्याब और ये, ठीक सै? ना, अच्छा ही लेके जाऊंगी, बाकी आप अपने बेटे तै बता दियो। बता दूंगी उसने। हाँ। मन्नै कह भी दी थी और बता दूंगी मैं। चलो। गाड़ी ले जाइए और अपनी, ठीक सै ना? हाँ, और बता तू किमे पूछना चाह, पूछ ले। ना, बस कुछ ना पूछना। एक तो यही थी कि घर के काम का कब लागूंगी, न्यू ही पूरा पूरा दिन बैठा ना जाता मेरे पे। कित तक जा है, दो दिन डट जा, लाग जाइए, कदे काम करदी करदी थक जा, फेर न्यू कहेगी, सारा ही काम सौंप दिया मेरे। अम्मा, इतना तो काम भी कोन्या अपने। बस तो फिर कर लिए बेटा, आके न, आज तो ये दो दिन तो ना लागण दिया, हैं? आए पाछे न, दो दिन पाछे फिर लागिए। चलो। मेरा कहने का मतलब यो सै, ठीक सै, चल तू। आज तो घर न जाना था, गाड़ी भी कोई ले गया। फिर कब चालांगे आपां? शाम ने चालांगे, माँ ने कही है कि एक रात रुक के आ जियो। अच्छा, पहले मैं न्यू सोचूं शाम ने ही उल्टा आणा है, जब तो मैं सवेर की तैयार होई बैठी हूँ। माँ ने मेरे तै कही कोनी या बात अक रात ने रुक के आ जियो। ना, माँ ने मेरे तै कह दी थी। अच्छा। के हो गया तेरे? बेरा ना, 2 दिन हो गए, मेरे तो जी मिचलाता रहे, जी दुखी हो रहा है, किमे खाऊं पीऊं तो भी। ब्याह में तन्ने ध्यान कोनी रखा तेरा, गर्मी बन रही है। हाँ, ठीक हो, शायद उसे की वजह तै हो रहा है। और ब्याह शादी में किसा ध्यान रखा जाए खाण पीण का, मैं तो आंसुआं तै पेट भरण लाग रही थी। इसी के हम तन्ने काल कोठरी में ल्यावां थे, घर नहीं लेके आवां थे? वा बात कोनी, फिर भी माँ बाप का घर छूटा करे के सहज में, हैं? थम छोड़ के देखो एक बार। ना, इसी तो कोई बात कोनी, पर बाकी सब बाण पड़ जाया करे। तो इब तो आदत पड़ गई, इब तो यो घर अपना लागण लाग गया और वो पराया। हाँ। इब तो उड़ै वाए बात है, उड़ै जाण खातर भी परमिशन लेणी पड़ेगी, अक जाऊं कि ना जाऊं, सोच के देखो। सोच के तो इब तू देख, उरे जी फालतू लागेगा, इब उठे जी कोनी लागे तेरा इतना। अच्छा, और ये किसने कह दी? ले, तू 4 दिन जाके देख ले। माँ बापां में तो कदे मोह ना हट्या करे। तो सासरे में कदे मोह ना हट्या करे। वो तो सासरे सासरे में भी फर्क होया करे, किसे हैं अर किसे नहीं, सासरिये भी। कोई ना, सांझ ने चाल पड़ांगे। न्यू बता, खाण पीण का के बनाया है? मैंने तो कुछ ना बनाया। मैं के बनाऊँ थी? माँ किसे काम का हाथ ना लगाण दे रही। माँ ने ही बनाया जो बनाया है, वो माँ तै बूझो। फिर तू भी माँ का गैल काम बंटवा दिया कर। ओहो, इब्बे माँ किसी चीज का हाथ तो ना लगाण दे रही। अर वाए बात, इब्बे तो पहली रसोई आली रस्म भी ना हुई है, अर वा करे बिना तो रसोई में किमे काम भी ना कर सकती। या भी ठीक है। मैं भी भूखा मार गया, सवेरे तो रोटी कोनी दी है। कोठियार में मिठाई धरी है, खा लो किमे। मीठा कौन खाया करे, मन्ने तो मीठा भी पसंद कोनी। अच्छा, ठीक। तन्ने लगता होगा मीठा बढ़िया? ना। जद तो फिर उल्टी पड़े। मीठा ना हो पसंद, ब्याह वाला लाडू तो खाया ही था। रहने दे। सुनीता ए। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं, प्रिया आन लाग रही सै। अर सांझ नै गीत गुआवां अक या सवेरा गुआवां, डटै तो गी रात नै वा। गीत गुआने की जरूरी है माँ? गुआया करै बेटा, पग फेरा पाया करै ना। अर तो न्यू कहा करै कि गीत गुआवणे बढ़िया हों सै। फिर वा न्यू कहती कि माँ, मैं डटूंगी। फिर न्यू सोचूं हूँ अक सवेरे जाओ तो गी, जब बुला के ना लुगाइयां नै गुआ ल्यां। हाँ, या बात सही कहन लाग रहे हो माँ। इब वा थकी हारी आओगी, इब तम गीत आलियां नै बुला लोगे, ना तो बोलण पावांगे, ना बतलाण पावां, और ना वा छोरी आराम करण पावे। क्योंकि मेरे धोरै फोन आया था, प्रिया की तबीयत भी खराब है। हाँ, तबीयत तो खराब तो तड़के ही गुआ लियो गीत अगर गुआने तो। ब्याह की नींद। थके जावा हम। हाँ। और फिर दूसरा घर ना जा रही है, टाइम तै ना कुछ खाती ना कुछ पीती। हाँ बेटा। वो मेरा आधार कार्ड किधर है? ल्यो, इसकी नई बात रम है ना, अपने डॉक्यूमेंट्स भी संभाल के कोना राख सकते के थम? वो कॉलेज में कास्ट सर्टिफिकेट मांग्या है, जब जरूरत पड़ रही है, मैंने पाया है कोनी। ठीक है, फिर वो अलमारी में धरया रे, ले जाइयो। ठीक सै। के बात कर रहे हो तुम? बात किम्मे ना, वो गीतां खातर कहवै, माँ प्रिया नहीं आओगी के, तो न्यू दूसरी बार आवा ना छोरी, तो गीत गाया करें। प्रिया आवा आज? हाँ बेटा, वो पग फेरे नहीं होया करे हैं, अर तो वो होया करे, अर तीसरका बाणा गैल ही कर दूंगी मैं, ठीक है। अर तो कुछ सामान लेना हो तो माँ बता दियो, ये बाहर जावां तो हैं, ले आवांगे, पतासे। सामान तो आवेगा, लाडू बांट देंगे ब्याह के। अर एक तो उसकी वा अटैची आवेगी लोह की बेटा, वा तो ले आइए, एक सूटकेस दे दूँ, घर ना धरया सूटकेस। एक बता दो, अटैची ल्याऊं, सूटकेस ल्याऊं? भाई, तीसर में तो है ना, अटैची होया करे है। ए माँ, जो होवे है ना, वाई चीज दे दिए तू। ठीक। हमने तो बेरा कोनी। अब वो स्पीकर भी लेने हैं के, कदे बाद में न्यू किमे डीजे पीजे का भी तो। ना, ना, सवेरे गुआऊंगी गीत, जाओगी ना छोरी, उस टाइम गुआऊंगी, रात ना कोनी, आंधी रलवाई सा है। सवेरे कौन गुआण लगे गीत? अरे बेटा, छोरी जा करे जब गीत गुआया करे हैं, और बटेऊ चटेऊ खाना खाया करे हैं, उस टाइम सीटने दे दे मैं छोरी। न्यू कह दे ना माँ, बटेऊ रोटी खाओगे जब उनका जीना हराम करना है, है ना? सुख शांति तै रोटी खाण दियो, बटेऊआं नै रहण दियो। कोई बात कोनी, ये तो रीति रिवाज चलती आवे सै। अरे अलमारी में धरया वो आधार कार्ड ले जाओ। और बताओ, सब घर परिवार सब ठीक ठाक है? सब बढ़िया जी, अपनी सुनाओ। बस दया आपकी हो रही है। चल रहा है? काम न्यू मान ले ठीक के ठीक ही पे डाउन आ रहे हैं। अच्छा। सीजन हो गया ना, फिर गेहूं का चल रहा था। गेर दी मंडी में गेहूं, गेहूं। ना, ठीक करे। और मौसा के करे करे? बाबू तो ड्यूटी पर, ब्याह तै अगले दिन ही चले गए थे। चलो, यो ही बहुत बढ़िया है जी, बाप का साया होना बहुत जरूरी है। इब मन्ने देख लो, म्हारा साया कोनी, हमें समझा इस बात ने तो। चलो, ये तो चलती रहा कर। किमे चाह पानी? ना जी, बस ये पी के आया था मैं तो। न्यू तो पी के सब आवां, चल आ जाओ भीतर, चाह पानी पीवांगे। आ जाओ, बातचीत चलती रहूंगी। प्रिया, सासरा में जी लाग्या बेटा तेरा? हाँ, 2 दिन में बेरा पड़ जाएगा, जी लाग्या कि ना लाग्या। अर ना 2 दिन में किसे का जी लाग्या करे। अर उड़ै सै भी कौन, ना ननद, ना देवर, बस। फिर तेरी सासू ने किमे खांड कसार भेया कि ना तेरा? ना माँ, मेरी तबीयत खराब। माँ, ये कोई बात पूछण की है के? ना बेटा। भूखा रखेंगे फिर? ना, सासू ननद भेया करे बेटा, ब्याहली जावै ना। माँ, मैंने बता तो दी, मेरी तबीयत खराब थी, मेरा तो पाणी भी ना झिल रहा, रोटी कड़े तै पचै थी पेट में। प्रिया, मन्नै परसूं फोन करया, जब भी तू नू कहवै थी मेरी तबीयत खराब है, तेरे हाव भाव तै तो कोनी लागता कि तेरी तबीयत खराब है। भाभी, को बुखार ना, को किते दर्द ना, बस मेरे तो खाणा पीणा ही ना झिलता। फिर बता दे ना क्यों है, तबीयत खराब है कि कुछ और है? और वो भी तेरा कति मुंह लकड़ रहा है, बात के है? उल्टी भी तो पड़ै है ना माँ, उल्टी किस नाम की पड़ै है? बता। के बताऊं, के कहूं, वा बता। थारे तै तो बता दूंगी, फिर अगला तै के जवाब दूंगी, वो बता दे। तो ये पहले म्हारे तै तो बता, अक बात के है, अक या मैं ही बताऊं फिर? बता बेटा। मैं तो इसे का मुंह तै सुणना चाहूँ ना। प्रिया, के लुको करी है तू? माँ, प्रेग्नेंट हूँ मैं। ए निरभागड़ी, ये तन्नै पहले ना बताई, हैं? तन्नै पहले मुंह माथा ना फूक्या मेरा। माँ, मन्नै सुपने आवैं के, मन्नै पहले बेरा था के? सारी बातां का बेरा तन्नै। हैं? वही गुल से गिटण लाग रही है तू। पर तू नू चाहवै ना कि म्हारी बेइज्जती हो उनके आगे, यही चाहवै थी नहीं बे? तो मैं क्या करूँ भाभी? तो कौन करेगा? कुआं में डूब ज्या, हैं? मैं क्या करूँ? या सही कहा करती, मन्नै इसकी बात पर विश्वास नहीं होया। तो मन्नै तो कही थी उस टाइम, कर दो मेरा ब्याह उस छोरे तै, क्यों ना करा तमने? अरे ईब खूब गुल खिला देगा तेरे तै। एक काम करिए, बटेऊ नै तो दो भेज, अर इसनै राखूंगी घर नै, जान तै मारूंगी तन्नै मैं। माँ, पागल हो रही है के तू? माँ ना मारेगी तो अगले मारेंगे तन्नै। मार चीज जिमती है। के मुंह दिखाऊंगी मैं, के जवाब दूंगी? ये इतनी बढ़िया रिश्तेदारी मिली थी, अर छोरा आगे मैं कित मरूंगी? माँ, के बकवास सुणन लाग रही है? इसकी घेटी बोच दे ना, मर जाया किते तै। काला मुंह आली, म्हारा नाम कढवाण नै तुल रही है, और किमे कोन्या, इसने बेइज्जती करवाणी है। घेटी तो तेरी इसी भींच दूं, तू याद रखेगी। माँ। हाँ, बेशरम, मरी क्यों ना डाकण, हैं? हैं? हाँ। मार दे, मार दे तू, हैं? सुनीता। माँ, छोड़ दे इसने, क्यों जुलूस काढण लाग रहे हो? किते जुलूस कोना कढवाते हम। अर जी, माफ करियो हमने, हम यो रिश्ता आड़ै ही खत्म करणा चाहवां हां। मन्नै थारी सारी की बात सुण ली। बात सुण ली? हाँ। अगर थमने सारी बात सुण ही ली है, तो इस बात का भी बेरा लाग गया होगा कि या थारे परिवार के लायक कोन्या। कोई ना जी, गलती इंसानां तै होया करे, इस पे या गलती होगी, आपां इस गलती नै मिलकर सुधारांगे। इस गलती का कोई सुधार कोन्या जी। ना जी, सुधार है। मैं अपनाऊंगा इस बालक नै, अर कदे किसे के आगे ना आण दूं कि यो बालक मेरा नहीं। बेटा, हाथ जोड़ूं हूँ, काल नै इसी ना हो जावे, दो बात उठाओ थम। ना जी, आप टेंशन ना लियो कती भी, मैं देख लूँगा सब कुछ। देख ले, सीख ले कुछ। साहब, आपने म्हारी राख ली। कोई नहीं, जो हो गया वो हो गया। बस। छोड़ो सारी बातां नै।